त संगवारी हो, हमर पीके स्टूडियो यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ हाँ, बेल आइकन बटन ला दबाए बर भी झन भुलाहू। अई कुकुर नो हे वो, मोर भाई हरे, भाई आय, आगे। वाह तेरे। पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई, खुशी रह। पाँव परत हों भाटो। पाछू डहर पाँव परबे बे। अउ अभी कुरा ससुर मानथस मोला। साले दुरिहा ल पाँव परत भाटो, अउ अपन दीदी के लवा तीर ले जा पोटार ले। तहूँ अलकरहा गा, त बने त पाँव परत हों गा। त बने गोड़ के पाँव पर न, त पाँव परत भाटो। बने त परत का वो? ये कइसे करथे वो, बिहने ल पी-पू आ डरथे का? अरे एकदम मंदहा हे, बिहने बिहने ल पी के आ जाथे, कचर कचर करत रथे। मंदहा मत बोल, बता दे रहत हों। वो अनित कइसे करबे? मैं दारू पीथों ते समाज सेवा हे। का समाज सेवा हे वो? हाँ? का समाज सेवा हे? ये दारू का से बनथे तोला पता हे? का से बनथे? तू पियइया मन ह जानहू, हम काला जानबो दई? का से बनथे रे? का से बनही गा? दारू रस आता है। अंगूर से बनथे बे। वाह। त इहाँ के जतिक हमर भइया मन हावे नी, ते मन ह अंगूर बोथे। जाने? ये मन ह। अब ए दीदी मन ह सब ना अंगूर ला टोरे ल जाथे। ये मन ह। का जी? अच्छा। त मैं पीहूँ त एकर अंगूर बेचही नहीं। वाह। अब मैं अगर नी पीहूँ त एमन टोरे ल जाही त एकर बनी नुकसान होही नहीं। अरे। ठीक हे। हाँ। अउ तीसरी बात हे, लइका मन के सेती दारू पीथों। अरे, त ये मन पिये ल कथे जी? त जी, अरे मैं पीथों त सीसी के मन डबल रोटी लेथे। तोर कतना बड़े समाज सेवा हे बे। तोर असन समाज सेवी नहीं मिले दादा। त का बूता ले के आ हस? बूता ले के आ हों ना। अच्छा। हव। त बताबे कहीं। त रुकबे। त साले पटर पटर बोलते रबे बे। त चैन ला खोलन देबे। हाँ? चैन भ्रष्ट हे का रे? ओ साले कदरा खुसार के। रोटी पीठा घलो लास का तोर दीदी बर? आ? त नी लाही? नहीं जा। मोर बर पउवा उवा घलो ला दे। ये ले बूता। ये बूता हे रे? त गा। ये बनेच बूता हे। ये सुन ना रे। ए लोकेश। हाँ। ए वो गोलू के मम्मी। हाँ। एक दरी अइसने अउ चिट्ठी आय रहिस हे तोर मइके के। हाँ। त अइसे कोंटा चिरा गे रहय वो। तव? त तोर दाई निपट गे रहिस हे। ए दरी बीज भोंगरा हे, तोर ददा निपट गे होही का? शरम नहीं लागे? पढ़न नहीं आय त काबर धरे हस? त मैं वो अंगूठा छाप ला चिट्ठी दिही त कहाँ पढ़न सकहूँ? ते ही धरत हस। अई सुन ना वो। अच्छा। लेड़गा भाई के बिहाव हे वो। अरे दादा रे, ओ सुरा मुँह के टूरा के। देखे ए भाटो, अरे देख सुन के गोठियाय कर ना गा। हाँ? त तुमन तो सुअर सुअर होबे। अबे, भैंसा मुँह के। ते ह का बा, कोलिया मुँह के। चुप बे लेदरा। ते पोकर्रा। तोर दीदी सुखड़ी। ते भैंसा। ते ज्यादा बात अब मत कर। त का हमर दीदी के आगू म कहीं कुछ भी बोल देबे का? ज्यादा बात मत कर करत हे। के तारीख के हे बता? परन दिन ले हे। हैं? हाँ। त हमर लाखड़ी के तेरा ददा लुएगा? अभी बहुत टाइम हे, परन दिन। हाँ? त अतिक जल्दी लाखड़ी पोखा गे गा तुँहर डहा? हमर डहन हो गे बे, कई झन के मिंजा घलो गे। हमन खुद पछवा हन, तोर दीदी के नाव लेके। मोर का नाव लेके पछवा हस वो? साले खेत जाना नहीं, मटर मटर घूमत रहबे तनी। मटर मटर घूमत रही। देख भाटो, अब सियान कहों ते, नहीं, उसन नहीं कहा। गंवार घलो कही देना बे। नहीं गा, सियान कहों त गौंटिया कहत रहेंव, गौंटिया गा। अच्छा। त तुही मन ला मेंहा सियान समझथों रे भाई। अच्छा, मैं सियान होथों। तुमन हा सियान नहीं होथो गा? अच्छा, मैं सियान होथों, ते लइका होथस। त तुँहर आगू म लइका के समान नहीं होथों गा? हमर आगू म लइका हो जाबे बे। एला कइसे बता ना वो? ए, मैं नहीं समझा सकूं। मैं तोर लइका सरी हों कहिके नहीं बोलत बे। त उसने बोलत होगा। त साले लइका होथों कहिके कबे बे। अपन हा उल्टा पुल्टा बोलथे, हमर भाई ल चमकाय असन करथे। हाँ, ले बोल। देख भाटो, अउ दीदी, काय? मैं कहत हों, तुही मन ढेड़हीन ढेड़हा रहू। अपन पास टाइम नहीं है। अरे, इसने में कैसे बनही भांटो? I am very busy man. Busy man करत हे, काला कमाथे ते में। हाँ? कहीं नहीं। लाखरी ल तोर मनसरवर राखे ल जाथे। अई जाबो ना, बिहाव हो। नहीं जा सकन हमन हा, ढेड़हीन ढेड़हा दीपक महोबिया ल बना लेबे रे भैया, जाके। गे रहेंव उंकरो मन करा। अच्छा। गेंव। हाँ। कहेंव कि तुही मन ला ढेड़हीन ढेड़हा रखबो कहिके गा। अच्छा। ओ मन कथे, अभी तो हमर कार्यक्रम लगत हे, अच्छा। लोक तिहार देथन रोज के कथे। अच्छा। त तुही मन ला कहत हों भई मैं। ओ मन लोक तिहार देथे रोज के, हमन कहीं नहीं देथन। अई हमर पास कामे नहीं है, हम नहीं आ सकन भाई, हम तोला पहली बता देथन। अई आबो भाई, आबो। बता ना दीदी। ते मोट मोटा जाबे रे। अई जाबो, जाबो, हमर भाई बिहाव हे, काबर नहीं जाबो? ते जाए बर जाबे, पर चल पहली लाखड़ी लू ले ले। हाँ। ले भाई। देख दीदी, हाँ। मोला अब्बड़ अकन कारड बांटे के हे। हाँ। अउ तुमन जल्दी आ जाहू। हाँ भाई, हाँ। संझकेरहा पहुंच, भांटो। हाँ। याद से भाई। अच्छा। अउ ए डाहर थोड़ा तोर डहन ले जैसन भी तैयारी बनही। मोर डहन ले फुल तैयारी करहूं, तोर डहन के तैयारी रखबे। हाँ, हाँ, व्यवस्था कर देबो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। त ले मैं जात हों। हाँ, हाँ। ले, खुशी रह साले। दई। तुम्हारा आशीर्वाद में। खुशी रह भाई, खुशी रह। ऐसे कर देन बने वा। अई तो करत हों का हो? अरे मया वाले, चल खेड्डा। जल्दी पहुंचहू का? नोनी कहाँ है? हाँ? नोनी कहाँ है? तो नोनी ते जानबे त मैं जानहूं रे। ए पिंकी, पिंकी। कहाँ है तू? ते कहाँ गे रहे नोनी? मैं यहाँ संगवारी मन घर खेलत रहे हूँ। अच्छा। हाँ। तो चलो लाखड़ी लुए ल जाबो। सुन ना, तुमन कहाँ जात हो? हाँ? तुमन कहाँ जात हो? हमन तो खेत जात हन। हमन अउ कहाँ चो नहीं जान। हमन तो खुद दे ओकर मइके नहीं जान। वहा दे, एकर मइके जात हस, हम सुने हन। हाँ? हाँ। अब बता दे रे। हमू जाबो। अरे मत जा नोनी। तुमन बिहाव जात हो। अरे नहीं जान ना वो। हम जाबो। अरे मत जा नोनी। जाबो, हम जाबो। तोर बर नड्डा लूं। मैं नहीं खाऊं। चॉकलेट लूं। कुछु नहीं खाऊं, मैं सोहारी रोटी खा ल जाऊं। बाबा जी ठुल्लू ले दूं। नहीं खाना माँ। हाँ? नहीं खाना। अरे मत जाए कर, भाई मन जिछुट्टा है वो। ओ मोर भाई, भाई जिछुट्टा मत का। जही हमर नोनी हमर संग। पर तोर जिम्मेदारी में लेगबे, कैसे बतात हों? हाँ, ओ ले, मोर जिम्मेदारी में लेगहूं। काहे तोर भाई मन के कोई गारंटी नहीं। वाह। मोर एक तो हाड़ी का सीसा, एक ठन बहिनी। चलो। ले चल।